देखो, बहुत पहले कर बात है कि झारखंड में एक ठो बूढ़ा बुढ़िया मन रहत रहे, जेके ननका और ननकी कर नाम से जानल जात रहे। और बूढ़ा बुढ़िया कहे कर मतलब कि जनाना और मर्दाना। तो वो मन कर एको गो छुआ मन नहीं रहे। और बहुत दिन कर बादे करम राजा कर प्रताप से उकर जे पूजा पाठ उमन करत रहे, से कर चलते उमन के 7 गो छुआ होलन और 7 गो छुआ कर उमन नाव के राखलें। तो सबसे बड़ छुआ कर जे नाम रहे, सबसे बड़ बेटा कर नाम कर्मा रहे। ओकर बादे धर्मा कर नाम राखल गेलक। ओकर बादे रिझा होलें, मंगरा होलें। इसने सातों गे जे छुआ हैं, सबकर नाव के दुयोजन राखलें। इसने दिन दुनिया आगे बढ़ते चल गेलक और सातों छुआ मन बाढ़े के लागलें अपन घर में। तो जब बिहा लागिन मन कर उमर भेलक नी, तो देखो संजोग के कि 7 गो जे भाई मन रहें, उमन कर शादियों उसन परिवार में होलक जहाँ 7 गो बहिन मन रहें। तो मतलब कि 7 गो भाई कर 7 गो बहिन से शादी होलक। बड़ा धूमधाम से शादी बिहा बीतलक। इसने जिंदगी चले के लागलक और घर में छुआ मन एकदम धन संपत्ति बढ़िया रहे, तो राइज राम से उमन कर जिंदगी चलत रहे। लेकिन अच के कुछ दिन बादे बड़ा भीषण अकाल पड़लक और अकाल ऐसा पड़लक कि आदमी के जनहानि तो होबे करलक, संगे संगे खाए पिए कर भी बड़ा मुश्किल हो जात रहे। आदमी मन के खाना पीना भी नहीं भेटात रहे। तब ऐसा विचार कर लें जे सबसे बड़ भाई करम रहे, से कहलक कि भाई एक जन के एक ठो भाई के घरे रहे के चाही और बाद बाकी चला हमरे मन कमाए के जाब विदेश। तो धर्म के घर में छोड़ दिलें और करम अपन 6 भाई के लेके विदेश चल गलक कमाए के लगिन। बहुत दिन बादे कमाए धमाए के बढ़िया से कचिया कमालक और बढ़िया धन संपत्ति लेके करम अपन गांव घूरे के लागलक। जब गांव कर सीमान में पहुँचलक नी करम, तो अपन जे सबसे छोट भाई रहे रिझा, से के कहलक कि जा भाई और जे धर्म है से के बताओ कि हमरे मन घुरा ही और बढ़िया कचिया उचिया कमाए के हमरे मन आही। तो गांव कर परंपरा भी है कि जब बाहरे से आदमी मन काम धाम करके आवे ना, चाहे अगर कोई संगी साथी मन अगर गोतिया आवत हैं, तो ओकर हमरे मन स्वागत करीला परैछ के और पानी से अम्बा पतई से हमरे मन अम्बा कर जे डहुरी है सेकर से हमरे मन परिछे कर परंपरा हमरे कर संस्कृति है। तो करम भी कहलें कि जा भाई और जे बड़ भाई हमरे कर जे धर्म है से के हमरे मन के से के बुलाए के लान हमरे मन के परैछ के हमरे मन के घर लेके जाई। तो गेलक छोट भाई और जाए के देखत है कि धर्म करम कर पूजा करे के लायक हैं। तो रिझा के भी लागलक कि भाई के हमके भी इकर में सम्मिलित होए के चाही। तो वो भी करम राजा कर पूजा पाठ में लाग गेलक। अभी ने करम और जे सब भाई मन रहें जे सीमान में खड़ा हैं धन संपत्ति के संगे, वो मन आसरा देखत हैं, अहर देखें पहर देखें, लेकिन छोट भाई आबे ना करे। बड़ा अंसाई गेलें। करम कहलक कि भाई अब दोसर भाई के भेजलक कि तोय जा, अब तोय जाए के देख भाई कि का होवत है, काले नहीं आवत हैं, अब बेरा डूबे के वाला है, बेरा धीरे धीरे बीतते जात है, अब तो आवे के चाही, अब धीरे धीरे हमके मतलब परिछे कर बेरा होवत है भाई, हमके भी घर जवास लागत है। तो दोसर भाई के भेजल गेलक। तो इसने करते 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 करम जे हैं अपन सब भाई मन के घर भेज देवे ना और अपने सीमान में खड़ा रहे ना। अहर देखें पहर देखें करम, लेकिन कोई आबे ना करे, कोई भाई घूर के नहीं आलें और सब हुने करम पूजा में मातल हैं। तब बड़ा अंसालक और दिगदिकालक करम और ओकर बादे अपन जितना भी धन संपत्ति रहे सी के लेके अपन घर पहुँचलक। और घर में जाके देखेला तो देखत कि हुआ करम डायरी गाड़ल है आंगना में और चाहे चारों चगुर्दी चलत है पूजा पाठ और नाच गान नृत्य और गीत मन चले के लाग है उदमंद। तो बड़ा जोर से के खीस लागलक भाई कि हम इतना दूर से कमाई के 6 महीना साल भर कर बादे हम घर घुरी रहे और मन के रीझ रंग लागल है। अब बताओ कि भाई इतना देर से हम आसरा देखती कि कोई भाई आवी हमके परैछ के लेगी नेवैत के घर लेगी, लेकिन कोई आते न खें। बड़ा भारी इनके एकदम खीस लागलक। करम का करलें कि जे आंगना में करम कर डाइढ़ जे गाड़ल रहे से के उखड़ालें और दिक दिकाए के उके 7 समुद्र पार फेंकालें। अब हिने का होला कि जितना बाचल 6 गो भाई मन रहें, उ मन अपन बहुरिया मन संगे विचार विमर्श करे लागलें। बड़ा सोच में पड़ गए कि भाई तो करम राजा कर अपमान भे गलक। तब उमन कहलें, जब करम 7 समुद्र पार करम डायर के जब फेंक के आई गए, बोहाई के आई गए, तब कहलें कि भाई देख, अब हमरे मन कर मत और तोर मत में बड़ा भिन्नता आई गलक, से अब हमरे मन के अलगे अलगे रहे के चाहिए। तो 6 भाई एक संगे रहे के लागलें और करम के जुदा कर दिलें। और देखो, करम राजा कर जे प्रताप है सेकर चलते 6 भाई राज राम से रहे के लागलें। उनकर दिन दुनिया बेस से चले के लागलक। धन संपत्ति जितना मन अरेज के लाइन रहें, बाहरे से कमाए के लाइन रहें, शेष धन संपत्ति रोज दिना और बढ़ते ही चल गलक करम राजा कर प्रताप से। और हिने दोसर बटे चूँकि करम राजा कर अपमान कर रहे करम, तो कर्मा कर दिन दुगुनी रात चौगुनी ओकर जे धन संपत्ति रहे, जे अरेज के लाइन रहे, कमाए के लाइन रहे, वो धीरे धीरे सिराते चल गलक और बड़ा ही धीरे धीरे गरीबी हो कर हालत में पहुँच गलक, बहुत गरीब भे गलक। एक दिन ठावे गांव कर किनारे में नदी रहे, तो नदी कर तट में जाए के नदी कर एकारा में बैठ के टांगरा में और जे डुकू रहे सेकर में बैठ के कर्मा सोचे के लागलक, आखिर ऐसा का होलक भाई कि हमार जे कमाल धन संपत्ति है से रोज दिन सिराते है जाते, और दोसर बटे हमरे कर जे 6 गो भाई मन है उमन हमर से कमे कमाए के लाइन रहे, लेकिन उमन कर धन संपत्ति रोज दिन बढ़े के लाई है। तो ऐसा का बात है, बड़ा सोच विचार में पड़ गलक और देखे के लागलक एक टके पानी के और मछली मन हुआ जे पौरत रहे से मन के निटर के देखे के लागलक। बड़ा सोच विचार में पड़ गलक कर्मा कि आखिर ऐसा का दुर्गति हो गलक, का हमर से गलती हो गलक भाई कि हमके ई दिन के देखे पड़त है। तब वह डहर में एक ठो बुढ़िया जात रहे, तो बुढ़िया कर्मा के देख के कहलें कि अच्छा बाबू का होलक जे का ले तो ऐसा निराश एक ठिना बैठल हिस, कोनो किसिम कर तकलीफ है का तो के, तो हमके बताओ, अगर हम कोनो उपाय करे पारू तब। तो कर्मा कहलें पूरा अपन जे कथा कहानी सबके बताए दिलें और बोले कि देखो नी हमर जे 6 गो भाई हैं से मन रोज दिन राज राम करे के लायक हैं, बढ़िया से उमन कर धन संपत्ति है, कचिया बढ़िया से उमन कमात हैं और रोज दिना उमन अमीरे होते जाते हैं, और दोसर बटे हमर जे हालत है उमन से बगरा कचिया कमाए के हम लाइन रही विदेश से जाए रही, तो आज कर स्थिति ऐसन है कि हम अठिना कचिया देखले नहीं भेटात है, हमार घर परिवार सब एकदम परेशान है गरीबी से। तब वो बुढ़िया कहलें कि भाई देख तो का कर ले कि करम राजा कर अपमान कर रहीस, तो करम राजा कर जब पूजा होत रहे तो अंगना में जाए के करम डायर के और तो नोच के उखराई के और 7 समुद्र पार तो फेंक देले, और उकरे चलते करम राजा तोर से निराश हो गए, दुखी भे गए, और जेकर चलते तो के इतना परेशानी का सामना करे पड़त है। तो कर्मा कहलें कि भाई देखो आयो अब का उपाय है, हमर से तो गलती भइए गेलक, तो आप कोनो उपाय है तो लगे बताऊ, ताकि हमर जे तकलीफ है, हमर जे परेशानी है, हमर छुआ मन कर जे परेशानी है से दूर कम से कम होई। तो वो जे बुढ़िया रहें से कहलें कि बाबू जा तुहें करम राजा कर खोज में, और करम राजा जब भेटाए जाबें उनके तुहें खुश करे पारबे, तब जाके तोर फिर से दिन पहले नियर I जाई, माने पहले जितना तोर धन संपत्ति रहे फिर से घूर के आ जाई। एकर में जरा सन भी कोनो संकोच करे कर बात नहीं है, और एकर में जरा सन भी कोनो ऐसन बात नहीं है कि इके तोहें ना पतियाओ। तब फिर बुढ़िया वह बात के कह के फिर चल गलक। अब हिने कर्मा सोचे के लागलक कि भाई अब कैसे करम राजा कर हम खोज करूँ। तो करम राजा कर खोज में वो निकल गलक, अपन छुआ और अपन बोहरिया के कही राखलक कि भाई हम जाती अब करम राजा कर खोज में, खोजार में। तो कर्मा चल गलक भगवान कर खोज में और करम राजा के खुश करे में। अब खोजते खोजते बहुत दूर निकल गलक, और वो बेरा में जहाँ जहाँ जात है डहर में उके नाना रकम कर परेशानी कर भी सामना करे पड़त है। सारा परेशानी के सामना करते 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 ऐसा ठाव में पहुँच गलक, हुआ से उके घर घूरना बड़ा मुश्किल रहे। और फिर आगे देखा थे तो खाली चारों चगुर्दी पानी पानी नजर आवत है उके। तब कर्मा सोचल कि अब तो हमके बेकार है और घर घूरब तो भी हमके दिक्कत है, हमार थिना धन संपत्ति तो है ना के, दिक्कत से बढ़िया है कि भाई हमके अपन प्राण त्याग देवे के चाहिए। तब फिर हुआ कर्म राजा आवे ना और बूढ़ा के रूप धारण करके और उके कहे ना कि भाई तो जा और हमर जे भादो शुद्ध एकादशी तिथि में और हमर जाए के अगर तोय पूजा करत हिस, हमर तोय सेवा करत हिस, तब तोर से हम खुश होब और फिर से तोर पुरना दिन घुर के आई जाए। तो करम आवे ना यह बात के बोल के और जब बूढ़ा से बातचीत होएला, वह करम राजा से बातचीत होएला, उकर बादे घुर आवे ना और फिर वह दिन से उ करम कर और करम डायरी कर पूजा करे के लागलें। और देखो करम राजा जब उनकर से खुश होलें, करम भगवान उनकर से जब खुश होलें, तो कर्मा कर भी दिन पूर्ण हो गलक, मतलब जे पहले धन संपत्ति रहे उसन उकर भी दिन आय गलक। तो ई रकम करम और धर्म कर कहानी है। बरे लगल दिया ना चमके लगल बाती, बरे लगल दिया ना चमके लगल बाती, बारो रे दियरा आझो के राती, बारो रे दियरा आझो के राती, बरे लगल दिया ना चमके लगल बाती, बारो रे दियरा आझो के राती, बारो रे दियरा आझो के राती। कहीं केरा दियारा कहीं केरा बाती, कहीं केरा दियारा कहीं केरा बाती, बारो रे दियारा आझो के राती, बारो रे दियारा आझो के राती, कहीं केरा दियारा कहीं केरा बाती, बारो रे दियारा आझो के राती, बारो रे दियरा आझो के राती। सोने के दियारा रूपे के बाती, सोने के दियारा रूपे के बाती, बारो रे दियरा आझो के राती, बारो रे दियरा आझो के राती, सोने के दियारा रूपे के बाती, बारो रे दियरा आझो के राती, बारो रे दियरा आझो के राती। देहन चण चण। कोणा शिकतात कोकण काय लागला? आम्हाला लय लय बहुत। जाणार मारे। मुस्कान म्यूजिक कुमार मुकेश की प्रस्तुति। ए हो सजना बात मोरा माना, ए हो सजना बात मोरा माना, करम है करेला हम जेबे नहीं हरा, जेबे नहीं हरा, करम है करेला हम जेबे नहीं हरा, जेबे नहीं हरा, करम है करेला हम जेबे नहीं हरा, करम है करेला हम जेबे नहीं हरा, जेबे नहीं हरा। मुस्कान म्यूजिक।